नाम चाचा दूर भोसड़ियाला क्या गलती हो गई चाचा? भोर अपराध ते कह देले बारे समझाओ रे एकरा के। भोसड़ियाला चाचा कहती, हरामी कहती, कुत्ता सियार कहती, तो ते चाचा कैसे कह देलियो? अबे भोसड़ी वाला चाचा तब बैठाओ हमको। रहल बा लंदन में संस्कार ना भूलल अपन। जोरजो आइल बा चुतिया लेके आओ नाश्ता पानी। भोसड़ियाला जौन 6 महीना से रखल बा गुलाब जामुनिया चना चूरवा लेके आओ। जो रमदुलरिया से मांग लिया जो। बोल रे सुनत नहीं सुनत। रमदुलरिया एगो भोसड़िया लाइल बा 6 महीना से जौन गुलाब जामुन रखले बारी उ देबे। 6 महीने वाला जो रखो रहल तो उड़ा गेल 3 महीने वाला बजा के लिए। अरे साला ई तो गोबर हम ना खाए। गुलाब जामुन ह 6 महीना से ना बनल ना बा। हमरा को डलबूट खिया दे। दे रे डलबूट। अरे बाप रे ई तो घास हो। बोलू कि हमरा को पानी पिया दे हम चल जाए। भोसड़ियाला के पानी के नाम ले ले ह, दारू के नाम ले, महुआ के नाम ले, किंगफिशर के नाम ले, काल करे जी एक टोड़ा गिरवा देम। क्या हम जाता नहीं बाजार पर खा लेम। बहन चो सब पागलापुर में पागल हो गइल बारो। तो ई गोबर का जगह पर बोलता रहता कि गुलाब जामुन हो। गुलाब जामुनिया खाते जो हां रह दे। चना चूरवा तो नहीं सुख। हम जाता नहीं बाजार पर खा लेम। अच्छा रुक महुआ मंगाइले बनी। साला कहां आ चले गेल के के भोसड़ियाला चाचा लोग पागल को देले बारो सन। साला सब मादर चोर पागल हो गइल बारो सन पागलापुर गांव में। भोसड़ियाला चाचा रोल है। चाचा रोल है। ठंडा है कि गरम? शेर आइल ले। ये तो कोई बात नहीं है। गरम रोल रोल सर पागलापुर गांव नु हो। रोल ले लो साला लो। सब पागल हो गइल बा असल। लेकिन चिल्लात रहलो असल। चले के भोसड़ी वाला चाचा के दुकान पर रोल खाई जाई। साला सीधा बात बोलते हैं लेकिन सन को उल्टा लागत। अब रुको अब कहीं के परी हमरो भोसड़ी वाला चाचा क्या संस्कार है बाबू। रोल है दे दो। लो खाओ। अरे भोसड़ी वाला ये तो गोबर है। रोल है बाबू। गोबर है।